ओम भूर्भुवः स्वाहाय नमः। ओम हिरण्यवर्णं हरिणीं सुवर्णरजतश्रुतं दन्तं हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदहमावः स्वाहा। इदं राधिकायै नमः। ओम तम्मावः जगदवस्मिन् अनामगामिनीं नष्टं हिरण्यवर्णमखं हरिस्तरात् प्रबन्धिनीं श्रियं इदं राधिकायै नमः। ओम उपपयस्यं स्वाहा इदं राधिकायै नमः। ओम चन्द्राग्रभासं असयदलं दिंश्यं लोकजलदुष्टमदानं तं पद्मिनीं शरणम् अहं प्रपद्येऽहं भगवं तस्य फलानि तपसानूदं तमयन्तरायस्तमयालोक्ति स्वाहा। आदोभूतयस्ति अस्ति अस्ति किञ्चित् ददातु मे स्वाहा इदं राधिकायै नमः। ओम क्षति प्रभाषामलं ज्येष्ठावलक्ष्मीं आश्रयामि अहं। ভিডিও চালু আছে না এর চালু করি এটা চাপিয়ে চালু করেছি সাথে হয় এটা আমি এখন করে দাও চালু করি যেটা না এটা করলে চালু মানে ভিডিওটা পড়ে আছে এই দেখিস स्वाहा इदं राधिकायै नमः। ओम आपः सिदं प्रसिद्धानि चित्तितवसमेके ईतदेवी मतरस्यं प्रसयामि गुरे स्वाहा इदं राधिकायै नमः। ओम अग्रां पुष्करीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जगदेदमानः स्वाहा इदं राधिकायै नमः। ओम अग्रां गौरीं लक्ष्मीं सुवर्णां हेममालिनीं श्रियां हिरण्मयीं